सर, सबले पहले आप मन ला बहुत बहुत बधाई हो। आप मन एक अइसना फिल्म बनात हो जेकर बर आदमी ह सोचे बर बहुत समय लगाथे या फिर नहीं कर पाए। तो ओकर बर आप मन ला ये बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद भाई। ये फिल्म के बारे में थोड़ा बताते हो, कैसे है आप मन शुरुआत करे हो, कब सोचे हो और का कुछ है ये फिल्म में? ये फिल्म के बारे में सोचते ही लगभग मोला राइटर मिल गिस, अउ ऐसे राइटर मिल गिस जे ओकर परिवार से संबंधित रहिस हे। फिर भी अब समय बहुत गुजर जाए के बाद हमन ये बारे में सोचेन त लेट से रिसर्च आ पाइस हे। अब एकर कास्टिंग अउ सब चीज़ करके 25 मई से शूटिंग में आ जाबो। अब एक साल से रिसर्च चलत रहिस, त मार्केट में ऐसे चलत रहिस कि कब बनही, का बनही, कैसे होही। त एकर सेती हमन सोचेन कि अब देरी करे से अच्छा टाइटल लॉन्चिंग कर दिया जाए। 25 मई से मुहूर्त होही अउ 25 मई के ही मुहूर्त शॉट लग जाही एक ठो। ओकर बस अब कुछ हिस्सा जो ओकर घर परिवार के दिखाना है तो वहाँ लोकल में होही, बस्तर, फरसपाल, अउ कुछ ओकर से मिलते जुलते जगह में करे के विचार चलत। ये फिल्म में जैसे कि हमन देखत रहे, कश्मीर फाइल लेके बहुत सारा बात उठात रहिस हे, कुछ सच्चाई है, कुछ गलत है करके। तो ये फिल्म ला कैसे देखते हो आप मन, एक छत्तीसगढ़ के जो सत्य घटना है, ओकर ऊपर आधारित है। तो फिल्म जब आथे बन के, तो कहीं ना कहीं थोड़ा सा चेंजेस या कुछ ऐसे रहिथे, तो पूरा जो सही है, एकदम रियल फैक्ट, वही ला लेके ही फिल्म बनी, कुछ ऐसा बदलाव के साथ। लगभग लगभग रिसर्च में तो सब अपन पास हावे, जो आरटीआई के जरिया से निकलथे, जो मीडिया से जो मिले हे, ओकर पुख्ता, अब कुछ विवादित चीज हे, तेकर बर पुख्ता अपन पास सबूत हे, ऐसे टाइप के काम चलत हे। ये फिल्म में ना कलाकार के बारे में बताओ आप, कलाकार जो मेन कर्मा जी के रोल करने वाला है। अब बॉम्बे में बात चलत हे अउ यहाँ के बड़े बड़े कलाकार मन लगभग लगभग जुड़ चुके हे। ओकर बाद ही अब कुछ हो पाही। एमा आवाज कौन कौन देथे, गीत संगीत, गायक कौन कौन? गीत लिखे जा चुके हे, अब ओकर से वो गीत ला कौन अच्छा से गा सकथे, ओकर बर अब चर्चा किया जाए। हाँ। ठीक, बहुत बहुत बधाई। धन्यवाद। मैं जितेंद्र कुमार साहू और मोर production house Karma video production house and OTT app लेकर आ रहे हैं बस्तर टाइगर।